যাও তুমি এটা নিয়ে যাও লাইট নিয়ে বাজা বলবো এখন লাইট নিয়ে না আগে যাবে যাও মানে কোথায় ওই ঘরে নিয়ে যাবে स्तोत्रम् ओम स्वतनाम प्रवक्ष्यामि श्रीनश्चु कमलानने जस्व प्रसाद मात्रेण दुर्गा प्रीता भवेत् स्वती ओम स्वती शाधी भव प्रीता भवानी भव मोचिनी
आजा दुर्गा जया चाद्या त्रिनेत्रा सुलधारिणी पीनाकधारिणी चित्रा चंद्रघंटा महातपा मनोबुद्धिरहंकारा चित्तरूपा चिताचिति सर्वमंत्रोमयी सत्या सत्यानंद स्वरूपिणी अनंता भाविनी भव्या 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 सदागति सांभवी देव माता च चिंता रत्न प्रिया सदा सर्व विद्या दक्ष कन्या दक्ष जग्यो विनाशिनी अपर्णानी कवर्णा च पटला पटलावती पट्यांबरोपरि धारा कलमंजीर रंजिनी अमेय विक्रम कूड़ा सुंदरी सुर सुंदरी वन दुर्गा च मातंगी मतंग मुनि पूजिता ब्राह्मी माहेश्वरी चौंद्री कौमारी वैष्णवी तथा चामुंडा चैव आराही लक्ष्मीश्च पुरुषाकृति विमल कृष्णिनी ज्ञानाक्रिया नित्या च बुद्धिदा बहुला बहुला प्रेमा सर्ववाहना निसुंभ सुंभहरणी महिषासुरमर्दिनी वधूकैटवंत्री च चंद्रमुंडविनाशिनी सर्वासुरविनाशा च सर्वानवधात्रिणी सर्वशास्त्रमयी सत्या सर्वास्त्रधारिणी तथा अनेक शस्त्रास्त्या च निकास्त्वस्मधारिणी कुमारी चैव कन्या च कैसरी युवती ज्योति अपूरा चैव पौरा च वृद्ध्यमाता वरप्रदा महोदरी मुक्तिकेशी घोररूपा महाबला अग्निज्वाला रौद्रमुखी कालरात्रि तपस्विनी नारायणी भद्रकाली विष्णुमाया जलोदरी शिवदूती काली च अनंता परमेश्वरी कात्यायनी च सावित्री प्रत्यक्षा ब्रह्मवादिनी जयदं प्रपठे नित्यं दुर्गा नाम शताष्टकम् नाशभ्यं विद्यते देवी त्रिषु लोकेषु पार्वती धनधान्यं श्रुतं जायं हयं हस्तिनमेव च चतुर्वर्गं गदाचान्ते लभिन्मुक्तिं च शाश्वतीं कुमारीं पूजयित्या तुधात्या देवीं सुरेश्वरीं पूजयेत् परया भक्त्या पठेन्नाम शताष्टकम् तस्त्वसिद्धिर्भवेत् देवी सर्वैः सुरवरैरपि राजानदासुतां जानती राज्यश्रियमवाप्नुयात् घोरचनालक्तकुङ्कुमेन सिन्दूरकर्पूरमधुत्रेण विलिख्य चन्द्रं विलीना विलिख्य भवेत् सदा धारयते पुरारी भौमावश्यं सामग्रे चन्द्रे सतभिषाङ्गते विलिख्य प्रपठेत् स्तोत्रं स भवेत् सम्पदां पदम् इति विष्णुशास्त्रे ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धनान्तरीं सर्वपापगणं प्रणतहस्मि दिवाकरं दिवासङ्कतुषाराभ्यां क्षीरदानवसम्भवं नमामि शशिनगवन्ता सम्वरमुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्पुञ्जसमप्रभं कुमारं शक्तिहस्त्यन्न लहिताङ्ग्यं नमामहम् त्र्यंगो कालिका श्यामां रूपेण प्रतिमं बुधं सौमं सर्वगुणपेदं तं नमामि शशिनसूतं देवतानां ऋषीणां च गुरुं कनकसन्निभ्यां बन्धभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं हेमकुण्ड मृणालाभ्यां दैत्यानां परमगुरुं सर्वशास्त्र प्रवक्त्यारं भार्गवं प्रणमामं नीलाञ्जनोच्चय प्रख्यं रविसूनं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि स्वनैश्चरम् अर्धकायं महाघोरं चन्द्रदित्यवित्यो विमूर्धकं सिंहिकाया सुतं रौद्रं तं राहुं प्रणमामं प्रारब्धसंकासंताग्रौ विवर्धकं रौद्रं रुद्रात्यकं गुरुं तं केतुं प्रणमामः एति व्यासमुखगीतं स्तोत्रं या पठेत् प्रयत शुचि दिवावाज दिवारात्रौ शान्तिस्तस्मन संशय ऐश्वर्यमतुलं भैश्वर्यं पुष्टिवर्धनं
नरनारी प्रियत्तंच भवेत् दुःस्वप्ननाशनम् ग्रहनक्षत्रजा पीरास्तस्कराग्नि समुद्भवा तां सर्वप्रसमं जानति व्यासब्रूते न संशय इति श्री व्यास विरचित नवग्रस्तोत्रं समाप्तं जय भट्टुजयमाता गोविन्द। पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवन्दनान् मृत्युर्मोक्षमामृतात् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवन्दनान् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवन्दनान् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि चत्वारन्तं परमं किञ्च शिवाय मजं पूज्यम्। भविष्वती नंदजा स्तुताष्टा पूजिता भक्त्या वसीकुर्जा जगत्त्रयम् कनकत्यो कांति सा सुकांति कनकांबरा देवी कनकवर्णाभा कनकत्यमो भूषणा कमलांकुश पाशाजैरलंकृत चतुर्भुजा इंदिरा कमला लक्ष्मी शास्त्री रुक्मांबुजा स्वना या रक्तदंतिका नाम देवी प्रोक्त्या मया नघ तस्वस्वरूपं वक्ष्यामि श्रीनु सर्वभयापहम् रक्तांबरा रक्तवर्णा रक्त सर्वांग भूषणा रक्तायुधा रक्त नेत्रा रक्त केशाति भीषणा रक्त तीक्ष्णा नोखा रक्त दसरा रक्त दंतिका पाति नारी बाणूरलत्या देवी भक्त्यं भजेज्जना वसुधैव विशालाशा सुमेरु जुगलस्वनी दीर्घौ लंबावती स्थूलौ तावतीवौ मनोहरौ कर्कशोवतो कान्तौ तौ सर्वानन्दोपयो निधे भक्तान् सम्पादये देवी सर्वकाम दुभौ स्तवनौ खड्गं पात्रं च मुसलं लाङ्गलं च विभ्यर्तिष्ठा आख्याता रक्तचामुण्डा देवी योगेश्वरेति अनया व्याप्तमखिलं जगदा सावरजङ्गमङ्गीमाङ्ग्य पूजयेत् भक्त्या सवाप्नति चराचरं भुक्ता भोगं यथा कामं देवी सा युज्यमाप्नुयात् अधितेजैवं नित्यं रक्तदन्तावपुष्यं तं सा परिचरेत् देवी प्रदीं प्रियमीवाङ्गनः सागम्बरी नीलवर्णा नीलोत्पलो विलोचना गोभीरनाभि स्त्रीवली विभूषिततनूदरी सुकरकस्य समुत्यङ्गो वित्तोपीन घनस्त्वनी मुष्टिं शिखे मुखापुरं कमलं कमलालया पुष्पवल्लभमूलादिभराढ्यं साधसञ्चयं काम्यन्तरो स्वैर्युक्त्यं भूतत्रिं मृत्युभयापहं कार्मुकञ्च स्फुरत्कान्ति विमृति परमेश्वरी सागम्बरी सदा शीशा सैव दुर्गा प्रकीर्तिता बीशका दुष्टलवणी स्तवनी दुर्यापला उमा गौरी श्री चंडी कालिका शाच पार्वती सागम्बरी स्तवन ध्यान जपन संपूज्यायोन्यवन अक्षयमुस्नते शीघ्रमन्नपानामृतां फलम् भीमापि नीलवर्णा सादंष्ट्रदशनाभासुरा विशाललोचना नारी वित्तपीनोपयोधा चन्द्रास्तन
रात्रंच बिभ्रति एकवीरा कालरात्रि श्रीर्वप्या कामदास्ता तेजो मंडल दुर्दश्या भारामरी चित्रकांतिभ्रे चित्रानुलेपना देवी चित्रवर्ण भूषिता चित्रबलपानी श्यामा मारीचियते इत्येता मूर्तयो देवी ख्याता वसुधाभिवा जगन्मातुश्चण्डिकाया कीर्तिता कामधेनवा इदं रहस्यं परमं नाच्यं कस्मचित्तया व्याख्यानां दिव्यमूर्तीनामभीष्ट फलदायकम् तस्मात् सर्वप्रयत्नेन दिवीं जपो निरन्तरं सप्तजन्मार्जितघोरैर्ब्रह्मत्यास्तमैरपि पाठमात्रेण मन्त्रणां मुच्यते सर्वकीलविषयैः दिव्यां ध्यानं मयां ख्यातं गुच्छतं महत् तस्मात् सर्वप्रयत्नेन सर्वकामफलप्रदम् एत्योऽस्यास्त्वं प्रसादेन सर्वमान्य भविष्यसि सर्वरूपमयी देवी सर्वं देवीमयं जगत् अतोऽहं निश्चरूपां तन्नमामि परमेश्वरीमिति मूर्तिरस्तु। त्रिनेत्रां परां कर्णालम्बितबालजुग्मभयदां मुण्डस्त्रियां भीषणां वामाधोदकराम्बुजे नरसीरखड्गञ्च सभ्येतरे दानाभीतिविमुक्तकेशनिचया वन्दे सदा कालिकाम्। संघातिक्रीतकाञ्चीन् हसुमुखे सुकृतया दलद्रक्तो धारा विस्फुरिताननाम् घोरवारं महारुद्रीं सतानलयवासिनीं मरार्कमण्डलाकार लोचनत्र्यायम्बितां दन्तरा दक्षिणोव्यापी लम्बमानकदत्यां स्वरूपमादेव हृदयोपरि संस्थिताम् शिवाभिर्घोररावाभिश्चतुर्दिक्षु समन्वित्यां महाकालेन च समन्विपरितो रतातुरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननो सरोरुहां एवं संचिन्तयेत् कालीं सर्वकामसमृद्धिदाम्। এই দিদার নামে পুজো দিয়ে দিস। करालवदनं घोरान् मुक्तकेशीं चतुर्भुजान् कानिकान् दक्षिणां दिव्यां मुण्डमाला विभूषितां सतश्चिन्न शिरखर्गो वामाधोर्धकराम्बुजाम् अवयं वरदं चैव दक्षिणार्धपाणिकाम् महामेघ प्रभां श्यामां तथा चैव दिगम्बरीं कण्ठो वसक्तमुण्डाली गलद्रुधिरचर्चितां कर्णावतं स्फुटानीत सवजुग्मा भयानकां घोरदंष्टां करालस्यां पीनोन्नतोपयोधराम्।
दष्टां वरप्रदां हास्वयुक्तां त्रिनेत्रां च कपालकृत्तिकां मुक्तकेशीं लोलजिह्वां तीवन्तीं रुधिरं मुह चतुर्भुजं समायुक्तं वावयूकरां स्मरेत् ॐ দেখ জল এনেছিস? Disease. একবারে দেবো 3 বার তাই তো? হ্যাঁ 3 বার বলবা হাতে নিয়ে নাও। ओम ओम आयुर्देहि आयुर्देहि जसोदेहि जसोदेहि भाग्यं भगवती भाग्यं भगवती देहि मे पुत्रान् देहि धनं देहि सर्वां कामंश्च देहि मे दुर्गतारिणी दुर्गेतं सर्वाशुभ निवारिणी धर्मार्थ मोक्षदे देवी नित्यं मे वरदा भव काली काली महाकाली कालिके पापहारिणी धर्मार्थ मोक्षदे देवी नारायणी नमस्ते एष साचंदन पुष्पबिल्ल पत्रांजलि ओम श्री श्याम सुंदरियाय नमः ओम आयुर्देहि जसोदेहि भाग्यं भगवती देहि मे पुत्रान् देहि धनं देहि सर्वां कामंश्च देहि मे दुर्गतारिणी दुर्गेतं सर्वाशुभ निवारिणी धर्मार्थ मोक्षदे देवी नित्यं मे वरदा भव काली महाकाली कालिके पापहारिणी धर्मार्थ मोक्षदे देवी नारायणी नमस्ते एष साचंदन पुष्पबिल्ल पत्रांजलि ओम श्री श्याम सुंदरियाय नमः ओम आयुर्देहि जसोदेहि भाग्यं भगवती देहि मे पुत्रान् देहि धनं देहि सर्वां कामंश्च देहि मे दुर्गतारिणी दुर्गेतं सर्वाशुभ निवारिणी धर्मार्थ मोक्षदे देवी नित्यं मे वरदा भव काली महाकाली कालिके पापहारिणी धर्मार्थ मोक्षदे देवी नारायणी नमस्ते एष साचंदन पुष्पबिल्ल पत्रांजलि ओम श्री श्याम सुंदराय नमः प्रणाम मंत्र सबै हाथ जोड़ ओम सर्वमंगले मंगले सर्वमंगल मंगले
शिवे सर्वार्थ सर्वार्थ साधिके साधिके शरण्ये शरण्ये त्र्यंबके गौरी त्र्यंबके गौरी नारायणी नारायणी नमस्तुते। नमस्तुते। পরালিনী কালী মাগ কৈলাসবাহিনী জগদম্বা নামে তুমি বিমুক্তকারিণী দুঃখ নাশ করো বলি হলে দুঃখ হরা জগতের মাতা তুমি হও মনোহরা দনুজ দলন করি দনুজ দলনী দুর্গতি নাশিনী তুমি দেবী নারায়ণী দুর্গাসুর বধ করি দুর্গা নামে খ্যাতা ত্রিলোচনী তুমি মাগো জগতের মাতা মুক্তি দান করি তুমি তারা নাম ধরো তারিণী নামেতে তুমি জগৎ রক্ষা করো পূর্ণ ব্রহ্মময়ী তুমি ব্রহ্ম সনাতনী পরমা প্রকৃতি তুমি সৃজনকারিণী বেদের সৃজন করি হলে বেদ মাতা যোগমায়া নামে তুমি ত্রিলোক পালিতা রুদ্রের ঘরণী বলি হলে রুদ্র জয়া অম্বিকা নামে যে তুমি হলে মহামায়া অপূর্ণা তুমি মা কালী ত্রিলোক তারিণী অন্নপূর্ণা তুমি মাতা ত্রিলোক পালিনী মায়া বিস্তারী আমাগো হলে মহামায়া বিপদে রেখো মা কোলে ওগো হর জায়া মৃগনেত্র সমবলি কুরঙ্গ নয়নী রণেতে প্রমত্ত বলি চণ্ডী মা জননী শঙ্করের জায়া বলি হলে মা শঙ্করী ভব জায়া বলি তুমি ভবানীশ্বরী ভীষণ আনন্দ বলি করাল বদনী দিনহীনে কর দয়া দনুজ দলনী কৃত্তিবাস হলো বাবা বাকছাল পরি কৃত্তিবাস দ্বারা ভাই তুমি মা শঙ্করী পাপ বিনাশিনী কালী নৃমুণ্ড মালিনী অধীনে করো মা দয়া তুমি কাত্যায়নী কুলকুণ্ডলিনী মাগো তুমি মহাসতী সরৈশ্বর্যময়ী বলি নাম ভগবতী জগত জননী মাগো কালী কপালিনী কোটিতে ঘুঙ্গুর করি হলে মা কিঙ্কিনী শঙ্কর কপালে ধরে হলেন কপালী কপাল মালিনী তাই তুমি মহাকালী কারণ প্রিয়া মা তুমি কারণ কালিকা এদিনে করো গো দয়া তুমি মা কালিকা থাকে না কালের ভয় তোমার স্মরণে কালক্ষয় বিনাশিনী তাই লোকে ধনে মেঘের বরণ তাই হলে কাদম্বিনী কপাল কুণ্ডলা কুন্দ কুসুম ধারিণী কপাল কুণ্ডলা কুন্দ কুসুম ধারিণী জগতের আদি বলি নাম আত্মা শক্তি অভয় চরণে যেন থাকে সদা ভক্তি মহাবিদ্যা মহামায়া তুমি করালিনী প্রজাপতি মাতা তুমি কালী করালিনী নিজ কায় কোষ বলি হলে মা কৌশিকী তোমার মায়ায় মুগ্ধ জগতের ভৌতিকী ময়ূর বাহনে সাজো তুমি মা কৌমারী কালীকে কুটিলা দুর্গে তুমি মা কাবেরী কালো ভয় নাশ করো তুমি কালো প্রিয়া তোমার অনন্ত লীলা মানব অজ্ঞেয়া শঙ্করের প্রিয়া তাই নাম ভবতারা কামাখ্যা কমলা তুমি ভব দুঃখ হরা শান্তি বিধায়িনী তুমি মহারুদ্র প্রিয়া বোধিশুম্ভ নিশুম্ভাদি হইলে অজেয়া কামদাত্রী নামে তুমি কামনা পুরাও মহেশ্বরী নামে তুমি ভব বক্ষেরও কালো কাদম্বিনী মাগো রাজ রাজেশ্বরী কালো কাদম্বিনী মাগো রাজ রাজেশ্বরী ত্রিপুর নাশিনী তুমি ত্রিপুর সুন্দরী করুণাক্ষী হলে তুমি বিতরি করুণা দিনহীনে কর দয়া অনন্ত নয়না ঈশান মহিষী রায় হইতে ঈশানী চণ্ডমুণ্ড বধ করি চামুণ্ডা রূপিণী ত্রিলোকের অধিষ্ঠাত্রী ত্রিলোক ঈশ্বরী ত্রাণ কর্তৃ ত্রিনয়না ত্রিপুরা সুন্দরী তুমি ক্ষুধা তুমি তৃষ্ণা বুদ্ধি স্বরূপিণী শত রজতম ইতি ত্রিগুণ ধারিণী তপময়ী তুমি মাতা দানব দলনী ত্রিলোচন ত্রাণ করতে ত্রিলোক পালিনী তত্ত্বপরায়ণী তুমি সর্বসিদ্ধি দাত্রী জগত পালন হেতু তুমি জগদ্ধাত্রী দানিয়ে সারুৎপত মুক্তি হলে নারায়ণী ত্রিবলী ধারিণী দুর্গে গুরু নিতম্বিনী ত্রিপুর দলনী দেবী লজ্জা স্বরূপিণী
মহিষ অসুর বোধি মহিষ মর্দিনী। জয় মাতা ত্রিনয়নী ত্রিফল স্বরূপা, লম্বোদর জননী মাতা তাপিনী অনুপা। ত্রিলোকপালিনী তুমি সর্বপাপহরা, ত্রিশূলধারিণী কালী অর্ধেন্দু শেখরা। সদাই ষোড়শীতাই হইলে ষোড়শী, অন্নপূর্ণা নামে তুমি থাকো বারাণসী। করু বরণে বলদাস সর্বমঙ্গলা শিবানী, সর্বেশ্বর সর্বধাত্রী ত্রিগুণধারিণী। সাবিত্রী তুমি মা তারা মুক্তি বিধায়িনী, শোক দুঃখ বিনাশিনী তুমি মা সর্বাণী। অশুভ নাশিনী কালী দুর্গতি নাশিনী, ভগবতী সুরেশ্বরী অসুরঘাতিনী। সহস্রাক্ষী সপ্তশতী শঙ্করী ঈশ্বরী, বিদ্যাদাত্রী সুখপ্রদা তুমি শাকম্ভরী। সর্বোপরি উপবিষ্টা সরোজবাসিনী, ভূত প্রেত সঙ্গিনী মা শ্মশানবাসিনী। ধর্ম অর্থ কাম মোক্ষ ফল বিধায়িনী। তুমি মা কালীকে দুর্গে শ্রীকৃষ্ণ জননী, অসুরাদি বদে দেবী রণোন্মাদিনী। সহস্রলোচনী তারা দেবেন্দ্র জননী, পরমা করুণা দিনে দনুজ দলনী। শুভগা সুমুখী শিবা তুমি ত্রিলোচনী, পৌরুষনাশিনী তুমি মুক্তিদায়িনী। বন্ধনী তুমি তারা মোচনকারিণী। দশভুজা চতুর্ভুজা কবু অষ্টভুজা, অষ্টাদশ ভুজা আর কদাপি দ্বিভুজা। বহুরূপধারিণী তুমি দীনতারিণী, দীনহীনে কর দয়া মঙ্গলকারিণী। রক্তবস্ত্র পরিধানা সুকেশী সুবেশী, রঙ্গ প্রাণনাথ তুমি দেবী এলোকেশী। সেতু বন্দে হলে মাগো তুমি রামেশ্বরী, গোলকে তুমি মা দুর্গে গোলক ঈশ্বরী। ব্রজধামে হলে মাগো তুমি ব্রজেশ্বরী, হর মনোহরা রমা মহিষী শঙ্করী। ভুবানী ভবানী ভুবনেশ্বরী ভুবন মোহিনী, ভুবারহারিণী তারা ত্রিলোকতারিণী। ভ্রকুটি ভীষণাভিমা তুমি ভয়ঙ্করী, ভবভয়হারিণী মা তুমি জয়ঙ্করী। ভগবতী এলোকেশী তুমি ভগবতী, ভবেশধরণী দেবী তুমি ধূমাবতী। ভিক্ষুক গৃহিণী সাজো তাই মা ভিক্ষুকী, ত্রিনয়নী মুক্তকেশী ভারতী কৌশিকী। সৃষ্টি সংহারিণী কালী তুমি ছত্রেশ্বরী, প্রলয়ে করমা সৃষ্টি তুমি মহেশ্বরী। নিজ মুন্ড ছিন্ন করি হলে ছিন্ন মস্তা, কাতরে অভয় দাঁড়িয়ে হতব্যগ্র হস্তা। ছলনা করিয়ে তুমি হলে ছলবতী, গিরিরাজ সুতা তুমি দেবী হৈমবতী। শ্রীফলী তোমার নাম ধাত্রীফল প্রিয়া, শ্রীনিকেতনী নামেতে হলে বিষ্ণু প্রিয়া। ধূসর বরণে তুমি হও ধূমাবতী, মহাবিদ্যার উপভেদে তুমি মহাসতী। ধূম্রাক্ষ নাশিনী তুমি হরের মোহিনী, দীনহীনে কর দয়া তুমি নারায়ণী। ধানসী ধরিত্রী দেবী তুমি কাত্যায়নী, হর মনোহরা রমা ধূর্যটি মোহিনী। ধনদাত্রী ধনহরা ধর্ম বিধায়িনী, বগলা তুমি মা তারা সুবুদ্ধিদায়িনী। বৈষ্ণবী বসুধা দুর্গে দুর্গতি নাশিনী, মহেশী মদনোন্মত্তা মহিষঘাতিনী। বিশাল লোচনা নিজ গুণে গুণহীনে করমা করুণা। শারদা শরতপ্রিয়া শিব সনাতনী, বসুন্ধরা জগন্মাতা বরদা বারিণী। জলরূপে তুমি মাগো হও দ্রবময়ী, ব্রহ্মাণ্ড উদরী তুমি তুমি ব্রহ্মময়ী। বিশ্বমাতা বিশ্বময়ী তুমি এলোকেশী, অকিঞ্চনে কর দয়া ওগো ব্যোমকেশী। বাগবাদিনী তুমি মাতা তুমি বিনা পানি, তুমি মা পুরুষোত্তমে বিমলা রূপিণী। বহুরূপ ধর বলি তুমি মা বহুরূপিণী, রণেকে দুর্জয় মাগো দৈত্য বিনাশিনী। মাতঙ্গী তুমি মা তারা ত্রিলোকপালিনী, বিশ্বময়ী মহেশ্বরী মলয় বাহিনী। ক্ষীণদর বলি মাগো হলে মন্দোদরী, দীনহীনে কর কৃপা তুমি মহেশ্বরী। মধুয়ার কৈটভেদে করিয়া সংহার, মধু কৈটভ নাশিনী নাম যে তোমার। লক্ষ্মী স্বরূপিণী তুমি তুমি মা কমলা, কুরুকুল্লা কপালিনী তুমি মা চঞ্চলা। বয়সে কিশোর সদা তাই মা কিশোরী, বিনোন্নত পয়ধরা কুমারী শঙ্করী। গিরিরাজ সুতা সতী কৈলাসবাসিনী, কল্যাণদায়িনী সদা তাই মা কল্যাণী। গণেশ জননী তুমি গিরিশ নন্দিনী, হর মনোহরা রমা গিরিশ মোহিনী। কালী অষ্টোত্তর শতনাম স্তোত্র হলো সমাপন, আনন্দিতে হরিধ্বনি কর সর্বজন। এই অষ্টোত্তর শতনাম যে করে পঠন, ভক্তি ভাবে কিংবা যেই করিবে শ্রবণ, ধনরত্নে তার গৃহ হইবে পূরণ। অন্তিম সময়ে পায় কালীর চরণ, অনন্ত মহিমাময় কালীর শতনাম। শ্রবণে পঠনে হয় সিদ্ধ মনস্কাম, অপুত্রের পুত্র হয় নির্ধনের ধন। অন্তিমে কালীর পদ পায় সেই জন। কালী বলে অন্তিম সময়, কালীতে করুণাময়ী যেন প্রাণ যায়।
তোমার অভয় পদে লইনু শরণ, দিন অকিঞ্চনে মাগো করো নাম বঞ্চন। শ্রী শ্রী কালীর অষ্টোত্তর শতনাম সমাপ্ত।